भाभी जी 2 घंटा हमार बियाह करा देबो। रुक 2-4 साल लागे तू छोट बड़ा है छोट बड़ा बियाह करा देती अगुआ आइलो तब नु ना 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 हमारा 5 साल यही तू पढ़ावा तारा एकवा तो भड़क गई चाका पड़ा गइल रे पीछा ला चाका तो भड़क गइल अब केने लेके चले लाई रे चला बाबू ढेर दूर नहीं सा ये चल चले के लौट के चला घर है लौट चले के भड़क गई चाका तो चलो चलो पता नहीं कितना बढ़िया होता है सोन सब तोहरे करते भइला हमार शादी कर दल रहता तब बाल बच्चा हो गए रही 1 दर्जन हो गए रही कहानी खोल के सुन ला तू बही बा हमार शादी होई लागत मनाए मेहरारू में नहीं खेल लक्षण बाबू हां मेहरारू में लक्षण नहीं के ई तारा में सब बारिश हो गाड़ा चुले तो ई होई सब बाबू भगवान के ऊपर बा चल अब खड़े हमार खेतवा में हो गइल बा ढेर भोतुआ उखाड़े में तबे न हमर मौगी बनाई त खाए ओह नो ए बाबू रुक ए जने पूछ लेता नी ए बाबू का हो काका हम जाए मुंह फोरा ओह नो किए ह ठीक केकरा किए जाए बा सुधर में तो किए जाए बा ओए तो घर बा अच्छा हउए उ साला बड़ी हमर गाना मर ले बा अरे खाना मन कर ए भाई ये एगो दाढ़ी वाला आदमी है एगो लड़का के रखल ह हां उ साइकिल से गइला उ के रहलता परिका शर्ट वाला हमार चाचा आ उजर का शर्ट वाला हमार भाई जतन जे गांव में ओकरा मेहरारू खातिर लेवे खातिर अच्छा लान मोहन मिली ओह नो जा तो गइला सुनो दे जा तनी ए चाचा हमरा छोड़ के भाग लो आगे बैठन नहीं तो साइकिल पंचर हो गइल वैसे धीरे धीरे चलत टेंशन जल्दी जल्दी चलो चलो गाना फाटल बा जल्दी जल्दी चलो भैया हमार यार के घर हो आ ये ना मेहरारू घर हो अरे साला तोरा मेहरारू घर हमार यार के घर हो हमरा मेहरारू घर हो हमरा मेहरारू के ना हमरा यार के ना घर हो हमार यार के घर साला हमरा मेहरारू के घर हो ढेर बोलता रह भैया गाड़ दे लाख झगड़ा करता जा चलो जा रात होता चलो लाड़ होता तो और क्लास ले लो और कबे ना कोई लो ओए जी प्रणाम यार जी प्रणाम अनवा तो बस सुनते ना नहीं आंखें भड़क गइल बा का ओह नो ना जी यार जी अपन लड़के के विदाई करी यार जी इनका लड़कीए भाग गई ओह नो भाग गई दूसरा का पहले बतिया तो लगे भाग गई लियो ये नु लड़कीए से बतियावत रहलो हम देखनी है हजालवा बदलवा मार दनी यार जी के मारा यार बीमार के दांत पिलवा के देले बाड़ो आई बाप रे उठल नहीं खेजात मरले बा सारे कोस के यार जी बड़ी मरले बा